आजके दनांची नमस्कार कसा आहे दावडतरीन आज मी उद्याच्या दॅट इज डे 5च्या अष्टोत्तर पोस्ट करता आहियां ललिता देवीचे अष्टोत्तर आहे। ओम ऐं ह्रीं श्रीं श्री रजताचलशृङ्गाग्रमध्यस्थायै नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं हिमाचलमहावंशपावनायै नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं शङ्करार्धाङ्गसौन्दर्यशरीरायै नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं रसन्मदाचलशृङ्गाग्रमध्यस्थायै नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं हिमाचलमहावंशपावनायै नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं शङ्करार्धाङ्गसौन्दर्यशरीरायै नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं रसन्मर्कत स्वच्छविग्रहायै नमो नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं महतीशयसौन्दर्यलावण्यायै नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं शशाङ्कशेखरप्राणवल्लभायै नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं सदा पञ्चदशात्मैकस्वरूपायै नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं वज्रमाणिक्यकनककिरीटायै नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं कस्तूरीतिलकल्लोलसचितलायै नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं भस्मरेखाङ्कितलसन्मकुटायै नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं विकचम्बोरुहजलविलोचनायै नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं शरच्चाम्पेयपुष्पवनानासिकायै नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं रसत्काञ्चनताटङ्कयुगलायै नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं मणिदर्पणसंकाशकपोलायै नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं ताम्बूलपूरितस्मेरवदनायै नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं सुपक्वदाडिमीबीजरदनायै नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं कम्बपूगसमुच्चयकन्दरायै नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं स्थूलमुक्तफलोदारसुहारायै नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं गिरिशाबद्धमाङ्गल्यमङ्गलायै नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं पद्मपाशाङ्कुशरसत्कचराब्जायै नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं पद्मकैरवमन्दारसुमालिन्यै नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं सुवर्णकुम्भयुग्माम्बकुचायै नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं रमणीयचतुर्बाहुसंयुक्तायै नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं कनकाङ्गदकेयूरभूषितायै नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं बृहत्सौवर्णसौन्दर्यवसनायै नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं बृहन्नीतम्बविलसज्जगणायै नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं सौभाग्यजातशृङ्गारमध्यमायै नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं दिव्यभूषणसन्दोहरञ्जितायै नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं पारिजातगुणाधिक्यपदाब्जायै नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं सुपद्मरागसंकाशचलनायै नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं कामकोटिमहापद्मपीठस्थायै नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं श्रीकण्ठनेत्रकुमुदचन्द्रिकायै नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं सचामररमावाणीरञ्जितायै नमः विराजितायै नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं भक्तरक्षणदाक्षिण्यकटाक्षायै नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं भूतेशालिङ्गनोद्भूतफूलकाङ्गै नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं अनङ्गजनकापाङ्गवीक्षणायै नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं ब्रह्मोपेन्द्रशिरोरत्नरञ्जितायै नमः। ओम सचिमुख्यमरवधुसेवितायै नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं लीलाकल्पितब्रह्माण्डमण्डलायै नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं अमृतादिमहाशक्तिसंवृतायै नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं एकातव्रतसाम्राज्यदायिकायै नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं सनकादिसमाराध्यपादुकायै नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं देवर्षिभिस्तूयमानवैभवायै नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं कलशोद्भवदूर्वासपूजितायै नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं मत्यैर्भवक्तषड्वक्रवत्सलायै नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं चक्रराजमहामन्त्रमर्त्यै नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं चिदग्निकुण्डसम्भूतासुदेहायै नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं शशाङ्कखण्डसंयुक्तमकुटायै नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं मत्तमहंस
वधुमन्दगमनायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं मन्दार्जसन्दोहवन्दितायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं अन्तर्मुखजननन्दवदन फलदायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं पतिव्रताङ्गनाभीष्टफलदायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं अविधकरुणापूरपूरितायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं नितान्तसच्चिदानन्दसंयुक्तायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं सहस्रसूर्यसंयुक्तप्रकाशायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं रत्नचिन्तामणिगृहमध्यस्थायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं हनिवृद्धिगुणाधिक्यरहितायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महापद्माटवीमध्यनिवासायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं जगत्कृष्णसुगुप्तीनां साक्षिभूतये नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महापापौघपापानां विनाशिन्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं दुष्टभीतिमहाभीतिभञ्जनायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं समस्तदेवदनुजप्रेरकायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं समस्तहृदयम्बोजनिलयायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं अनाहतमहापद्ममन्दिरायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं सहस्रारसरोजातवासितायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं पुनरावृत्तिरहितपुरस्तायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं वाणी गायत्री सावित्री सन्नुतायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं रमाभूमिसुता राज्यपदाब्जायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं लोकमुद्दार्चिता श्रीमच्चरणायै नमः। ॐ सकस्ररतिसौन्दर्यशरीरायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं भावनामात्रसन्तुष्टहृदयायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं सत्यसम्पूर्णविज्ञानसिद्धिदायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं शिलोचनकृतल्लोषफलदायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं सुधाब्धिमणिद्वीपमध्यगायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं दक्षद्वरविनिर्भेदसाधनायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं श्रीनाथसोदरीभूतशोभितायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं चन्द्रशेखरभक्तार्थिभञ्जनायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं सर्वोपाविनिर्मुक्तचैतन्यायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं नामपारायणाभीष्टफलदायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं संकल्पायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं श्रीषोडशाक्षरी मन्त्रमध्यगायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं अन्यजान्तस्वयंभूतदिव्यमूर्तये नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं भक्तहंसपर्यमुख्ययोगायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं मातृमण्डलसंयुक्तललितायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं बण्डदैत्यमहासत्त्वनाशन नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं क्रूरबण्डशिरश्छेदनिपुणायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं दात्राच्युतसुराधीशसुखदायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं चण्डमुण्डनिशुम्बादिखण्डनायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं रक्ताक्षरक्तजिह्वादिशिक्षणायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महिषासुरजोद्वर्यनिग्रहायै नमः। ॐ अभ्रकेशमहोत्साहकारणायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महेशयुक्तनटनातत्परायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं निजभर्तृमुकाम्बोजचिन्तनायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं वृषभध्वजविज्ञानभावनायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं जन्ममृत्युजरारोगबन्धनायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं विजययुक्तविज्ञानसिद्धिदायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं कामक्रोधादिषड्वर्गनाशनायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं राजराजाचितपदसरोजायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं सर्ववेदान्तसंसिद्धसतत्वसुतत्वतायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं श्रीवीरभक्तविज्ञाननिधनायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं आशेषदुष्टधनुजसुधनायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं साक्षात् दक्षिणामूर्तिमनोज्ञायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं हयमेधाग्रसम्पूज्यमहिमायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं दक्षप्रजापतिसुतवेषाढ्यायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं सुम्बाणेक्षुकोदण्डमण्डितायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं नित्ययौवनमाङ्गल्यमङ्गलायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं महादेवसंयुक्तलीलायै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं देवरतौस्तुक्तमहादेव्यै नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं श्रीललिता अष्टोत्तर
ततनामावलिसम्पूर्णम्